बिलावल भुट्टो सरदारी वफाकी हुकूमत का मुल्क में ज़रई इमरजेंसी लागू करे हारिन जा बिजली बिल माफ़ करण जो मुतालबो करे छॾियो। बोर्ड मुतासिरन खे बेनज़ीर इनकम सपोर्ट ज़रिए इमदाद फराहम करण घुरिजे। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो सरदारी पारां मुज़फ़रगढ़ जे बोर्ड मुतासिर इलाइक़नि जो दौरो। मीडिया सां ॻाल्हाईंदे बिलावल भुट्टो सरदारी जो चवंदा आहे त बोर्ड सबबि वॾे पैमाने ते तबाही थी आहे। ॾुखे वक़्त में आवाम जो साथ ॾियणु सभिनी जी ज़िम्मेवारी आहे। बोर्ड की शुरुआत का ख़त्म थियण ताईं हारे जे बिजली जा बिल माफ़ करण घुरिजनि ऐं मुल्क में ज़रई एमरजेंसी लागू कई वञे। वफ़ाक़ी सरकार बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम ज़रिए मुतासिरन खे इमदाद पहुचाए। वफ़ाक़ी सूबनि सां गॾिजी बोर्ड मुतासिरन जी मदद करण घुरिजे। बोर्ड मुतासिरन जी मदद लाइ आलमी सतह ते अपील कई वञे। हिन वक़्त इहो न ॾिसणु घुरिजे त मुतासिर शख़्स जो तालुक़ किथां खां आहे, संदसि मदद करण घुरिजे। सिंधु दरिया में कोट मिठड़ वटि पानी की सतह में इज़ाफ़ो। फ्लड कंट्रोल रूम मूजिबि 5 मां 6 क्यूसेक खां वधीक पानी जा वेकिरा सिंधु दरिया में शामिल थी रहिया आहिनि। शाम ताईं मथाई दर्जे जी बोल हूंदी। गुड्डू बेरासपत पिछोले सखरे कोटड़ी पिराजनि ते नंढी पोड़ बरक़रार 24 कलाकनि दौरान गुड्डू बेरासपत पानी जे वेकिरनि में 9,922 क्यूसेक ऐं सखर बेरास ते 12,766 क्यूसेक बाद गुड्डू बेरासपत पानी जो मथां वेकिरो 4,01,626 क्यूसेक ऐं हेठां वेकिरो 3,80,896 क्यूसेक रिकॉर्ड कयो वियो। सखर बेरासपत मथां वेकिरो 3,40,766 क्यूसेक ऐं हेठां वेकिरो 3,11,666 क्यूसेक रिकॉर्ड। कोटड़ी बेरासपत मथां वेकिरो 2,36,113 क्यूसेक ऐं हेठां वेकिरो 2,31,762 क्यूसेक रिकॉर्ड कयो वियो। मुल्तान के तालके जलालपुर पीरवाला में मकामी बंद टुटी पिया। दर्जने वसंदियों पानी हेठ। शहर में इमरजेंसी लागू। माण्हुनि खे महफ़ूज़ सदन ते मुंतकिल करण लाइ रेस्क्यू ऑपरेशन जारी। चनाब दरिया में हेठ 5 नद वटि इंतहाई मथाई दर्जे जी बोल। पानी जो मथां वेकिरो 6,09,669 क्यूसेक रिकॉर्ड कयो वियो। अकबर फ्लड बंद ते पानी की सतह आहिस्ते आहिस्ते वधण लगी आहे। जंग में चनाब मां ईंदड़ वेकिरे सबबि 300 खां वधीक बहिराड़ियूं ॿुॾी वयूं। बोरिस पर मजमूई तौर लखे एकड़ फसल तबाह। सतलज दरिया में पानी जो वेकिरो 3,19,000 ऐं रावी दरिया में हेठ बलूकी पर 3,39,000 क्यूसेक रिकॉर्ड। कराची समेत सिंध के मुख़्तलिफ़ शहरनि में किथे हल्की त किथे तेज़ हवा ऐं गजगोड़ सां बरसात। मुख़्तलिफ़ इलाक़नि में 3 ॿारनि समेत 4 ॼणा फौत 6 ज़ख़्मी। गुलशन हदीद मली सुपर हाईवे भरपासे वारनि इलाइक़नि में बसकारो। हैदराबाद मीरपुर ख़ास सखर लाड़काणे ऐं शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न के मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात। रोड रस्तनि ते पानी पीछे पियो। हेठां पारा इलाइक़ा पानी हेठि अची विया। मवासिलाती निज़ाम डामाडोल। वाड़नि समेत बेफसल के कापारी धक। रोहड़ी बरसात टंडो बोरहाव में तेज़ बरसात सबबि भित किरी पई। 3 वारड़ा ख़ालिद अबड़ो शाहज़ेब शेख ऐं दुर मोहम्मद अबड़ो मलबे हेठां दॿिजी फौत थी विया। 2 ॼणा ज़ख़्मी। उमरकोट पेचोकोट बडेली में बरसात दौरान पिॼ किरण सबबि 1 ॼणो फौत। 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया। डिपार्चा भरिसां गॾिजी छित किरण सबबि औरत ज़ख़्मी। मौसमियात खाते पारां 11 सेप्टेम्बर ताईं मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि शहरी बोर्ड जो ख़दशो ज़ाहिर। मुल्क में हिन वक्त मौसमियाती तब्दीली जहिड़नि संगीन चैलेंजिस के मुड़े रहिया आहियो। चटादार इलाक़ा अमन इस्तेहकाम लाइ गॾिजी कम करण की ज़रूरत आहे। अमन इस्तेहकामी तरक़ी जो पाण में गहरो पासो आहे। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार जो इंटर पार्लिमानी स्पीकर्स कॉन्फ्रेंस के ख़िताब। पार्लिमानी लीडर्स विच में राब्तनि खे हथी वठण वक़्त जी घुरिज आहे। पार्लिमानी सिफ़ारतकारी ॻाल्हियुनि ऐं राब्तनि खे हथी वठण में अहम किरदार अदा करे सघे थी। कराची में अॼु सुभाणे ऐं ॿिए ॾींहुं बरसात जो इम्कान आहे। नालनि जी सफ़ाई इत्मीनान चुकी आहे। औरंगी गुजर ऐं महमूदाबाद नालनि जी सफ़ाई कई वई आहे। नंढनि नालनि जी सफ़ाई लाइ हिन वक़्त बि मशीनरी उते मौजूदु आहे। अंडरपासिस जे अंदरि पाणी निकाल करण लाइ पंप्स लॻाया पिया आहिनि।
अफ़वाहुनि खां माण्हू ऑफिस मां निकिरंदा आहिनि ऐं पोइ फासी पवंदा आहिनि। कराची जे मेयर मुर्तज़ा बाब जूं मीडिया सां ॻाल्हियूं। संदसि चवंदा आहे त माण्हुनि खे अपील आहे त बरसाति दौरान फौरी तौर ॿाहिरि न निकिरनि। बरसाति खां पोइ इलाइक़ा क्लियर करण लाइ 2 कलाक घुर्बल हूंदा आहिनि। आवाम खे अपील आहे त महिरबानी करे बाबेला न कई वञे। MKM माज़ी में चवंदी हुई त इस्लामाबाद मां कमु न थींदो। हाणे MKM जो मेयर नाहे त चवनि था त कमु इस्लामाबाद खां थियणु घुरिजे। पाकिस्तान स्टॉक मार्केट पहिरियों भेरो 1,65,000 पॉइंट्स जी हद पार करे वरिती। ट्रेडिंग दौरान पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज जे 100 इंडेक्स में 1006 पॉइंट्स जी बात इंडेक्स 1,56,080 पॉइंट्स जे रिकॉर्ड बुलंदीअ ते पहुची पियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो चवणु आहे त स्टॉक मार्केट जी तारीख़ी सतह पार करणु हुकूमती पॉलिसी ते एतमाद ज़ाहिर करे थो। मुल्की तरक़ी जो सफ़र मौशी टीम जी मेहनत सबबि जारी ऐं सारी आहे। 1905 जी जंग में पाक-पेरिया बहादुरी हिम्मत जे नई तारीख़ लिखी। ऑपरेशन सोमनाथ दुश्मन लाइ ख़ौफ़ ऐं पाक-पेरिया लाइ फ़ख्र जी अलामत बणियो। अॼोको ॾिहाड़ो उन सम्झी तस्दीद आहे त पाक-पेरिया हर माहज़ ते क़ौम जो दिफ़ा कंदी रहंदी। सदर मुमलिकत आसिफ अली ज़रदारी जो सामूंडी फ़ौज जे ॾिहाड़े ते क़ौम लाइ पैगाम। पाक-पेरिया जे ऑफिसरनि ऐं जवाननि बहादुरी ऐं ख़िदमतनि खे भेटा पेश कई वई। संदसि चवणु आहे त ऑपरेशन बुनियादुल मरसूस दौरान पाक-पेरिया दुश्मन जी अॻिराई खे नाकाम बणायो। सामूंडी फ़ौज जे ॾिहाड़े ते शहीदनि जी क़ुर्बानियुनि खे सलाम पेश कंदा। अदालती निज़ाम में शफ़ाफ़ियत ऐं सवलाई सां साइलनि खे तकिड़ो इंसाफ़ मिलंदो। केसनि खे जल्द उपनाइण तरजीह हुजणु घुरिजे। अदालतनि में डिजिटल केस फाइलिंग जो निज़ाम वाज़े कयो वियो। इंसाफ़ जे निज़ाम में एतिरादु ज़ानत जो इस्तेमालु थियणु घुरिजे। टेक्नोलॉजी जे इस्तेमाल ज़रिए अदालती निज़ाम मसराइतो बणाए पियो वञे। सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस याहिया आफरीदी जो जुडिशियल कॉन्फ्रेंस खे ख़िताब। संदसि चवणु आहे त सदाई कानून जी बालादस्ती लाइ कमु कयो। उहिदो संभालण खां पोइ सुधारनि जी ज़रूरत महसूस कई। 5 बुनियादनि ते अदालती निज़ाम में सुधारा आणणु शुरू कया। सुप्रीम कोर्ट में अवामी राय लाइ ख़ासि पोर्टल फाल कयो पियो ऐं एंटी करप्शन हेल्पलाइन बि क़ाइमु कई वई। खंडू बीच होटल ते फायरिंग, 1 भाउ क़तल, 1 ज़ख़्मी। कार सवार हथियारबंदनि जी फायरिंग में होटल मालिक अनवर लाशारी मारिजी पियो। संदसि भाउ मुनसब लाशारी ज़ख़्मी। वाक़े बाद पार्सन ऐं लाशारी बिरादरी जे माण्हुनि जो लाश क़ौमी शाहराह ते रखी धरणो। रोड ब्लॉक जवाबदारनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो। पुलिस मौसिफ़ वाक़ियो पुराणी दुश्मनी तां पेश आयो आहे। खैरपुर भरिसां रुड़ी किनाल में बीजंदे 3 नीगर बुॾी पिया। 2 खे बचाए पियो। 1 नीगर जी ॻोल्हा जारी। बेनज़ीर बस्ती वेझो 3 नीगर केनाल में बीजंदे बुॾी पिया। मौक़े ते मौजूद धनारन फारूक ऐं सरवर खे बचाए वरितो। ज़ाहिद मेतो जे रेस्क्यू एहलकारनि पारां ॻोल्हा जारी। पगड़ वेझो ॻोठ गुलाम मोहम्मद तुनियो जो प्राइमरी स्कूल में तदरीसी अमल केतिरनि ई महीननि खां मुअत्तल। ॻोठ जा समें ॿारड़ा तालीम जे ज़ेवर खां महरूम। ॻोठाणनि जो चवणु आहे त कुझु महीना उस्ताद जी बीमारी सबबि पहुचण खां पोइ स्कूल में ॿियो उस्ताद अञा ताईं मुक़ररु न कयो पियो। उस्ताद मुक़ररु करे ॿारनि जो मुस्तक़बिल बचाए वञे।